दादा तनी हूं के सुनना पेनाई न दुनिया गे का कई तर जाएगा कोनो मन बढ़ू लड़की रह बियाह हो गए गौना ना भला यहीं से कहानी की शुरुआत हुई मास्टर डीजे राजमोहन डीजे राजमोहन डीजे राजमोहन आरामती हारी भूपाल छपर घुमा बबुनिया के आरामती हारी भूपाल छपर घुमा बबुनिया के बाकी मुजफ्फरपुर जिला के लइका तोरा आई न दुनिया के मुजफ्फरपुर जिला के लइका तोरा देखाई न दुनिया के ए भैया इ त तर्ज रहल लेकिन फर्ज में से बढ़िया भाव बा। डीजे राजमोहन डीजे राजमोहन डीजे देशो विदेशो भले खोजे तू जाइबे ई हवा के लइका लेखा कतही न पाइबे देशो विदेशो भले खोजे तू जाइबे ई हवा के लइका लेखा कतही न पाइबे अरे की गे हमर गोरी दिल तनी कोनिया के अरे हाकी गे हमर गोरी दिल तनी कोनिया के बाकी मुजफ्फरपुर जिला के लइका तोरा आई न दुनिया के मुजफ्फरपुर जिला के लइका तोरा आई न दुनिया के बिरहा में तर्ज बदल गई बा घड़ी तर्ज बड़ी जोर चलल बा कैसे में कैसे मास्टर डीजे राजमोहन डीजे राजमोहन डीजे हमारा जिला में सब दिन करबे तू राज के चंदन चांद के बतिया मन के देखे नया जगे हरे लाले हमारा जिला में सब दिन करबे तू राज के चंदन चांद के बतिया मन के देखे नया जगे रे करो लड्डू का गजरी में जानी मन चुना मुनिया के अरे रे करो लड्डू का गजरी में जानी मन चुना मुनिया के बाकी मुजफ्फरपुर जिला के लइका तोरा आई न दुनिया डीजे राजमोहन डीजे राजमोहन के खैरा चौक मुजफ्फरपुर।